नाज़न बदीन शहर में करोड़नि जी लागत सां ठहंदड़ रोड रस्ता हिकु हफ़्ते दौरान ई उखड़णु शुरू थी विया आहिनि रस्तनि जी मरम्मत खां अॻु गटर नालनि जी मरम्मत न थियणु सबबु ड्रेनेज जो पाणी रस्तनि ते बीह रहियो आहे जंहिं करे रहवासी अज़ाब खे मुह ॾेई रहिया आहिनि उन हवाले सां वधीक तफ़्सील था बदीन माइस एस न्यूज़ रिपोर्टर इमरान अब्बास जी रिपोर्ट में बदीन शहर जे अंदरुनी रस्तनि जी मरम्मत ऐं राति जे पहर में ऊचितो थींदड़ कार्पेट शहर जी ख़ूबसूरती में त इज़ाफ़ो करे छॾियो आहे पर उन मरम्मत खां अॻु रस्तनि जे इतिराफ़ में मौजूदु बरसाती नालनि ऐं नालियुनि जी मरम्मत न थियणु सबबि ड्रेनेज जो पाणी नव ठहंदड़ रस्तनि खे नुक़सानु पहुचाए रहियो आहे सिर्फ़ु हिकु हफ़्ते दौरान ई रोड रस्ता उखड़णु शुरू थी विया रोड जेको ठहियो उनजों हठा लाइन जी हलन वो प्लास्टिक जो इन को भी म्यंसिपल आन के तरफा प्लान कोई कार्पेट भी छाए बस इन्हों सिस्टम हलो है उन नुकसान थो है गवर्नमेंट जो गोरमेंट जुकसान है हिजिश खर्च किया रोड मुख्तलिफ रोड हिंसर सिविल हॉस्पिटल रोड तो पानी निकरे पे रोड मा पानी निकरे पड़ो चश्मो निकरी आयो है पर मसलो यो है तो जो सो रोड हिंसा पानी निकरे पो पोइ बरसातिनि जे दौरान इहो न असां ड्रेनेज सिस्टम आहे न छा तो माण्हू वीचारा बीमारी सां इहा मेन रोड आहे क़ब्रस्तान जो असांजे बदीन जो वॾे में वॾो क़ब्रुस्तान जो इहो मेन रोड आहे जितां जनाज़ा वग़ैरह सभु शइ मटे थी हितां जे एम्बुलेंसूं ॿियूं इहे उहे पर हिते जी हीअ तव्हां कैमरामैन ॾेखारे सघे त हीअ ॾिसो हितां खां थोरी देरि खां पोइ पाणी रोड वञा पाणी फुआरा करे निकिरंदो न असां इअं सम्झूं रोड

तलाउनि जो ॾेख पिया ॾींदा आहिनि جو जो चवणु आहे त सालनि खां पोइ शहर जे रस्तनि जी मरम्मत सां दिली ख़ुशी सां गॾोगॾु गड़। दुख बि थिए थो त किरोड़नि जी लागत सां ठहियलु रस्ता इंतिज़ामी नाहिली सबबि जल्द उखड़णु लॻा आहिनि इमरान अब्बास एस एस न्यूज़ बदीन